कविता दा नांऽ ऐ 10 दुश्मन। लिखने आह्ले लखारी दा नांऽ ऐ रामकृष्ण शास्त्री जी। जिस कताबा च अ'ऊं पढ़ा करना, एह्दा नांऽ ऐ साढ़ा साहित्य 1971। 10 दुश्मन। पैह्ला दुश्मन ऐ मच्छर। गर्मियें दी रात पौंदी, जिंद हुट्टी दी बसोंदी, बैरियें गी मार बगदी जाड़ अपनी चाढ़दा, मिट्ठी मिट्ठी रिन्नी लांदा, सुत्ते कन्नें गी जगांदा। सिरै उप्पर फिरी घिरियै लक्खां फेरे मारदा, पैर बंदा छंदे करदा, मारू मौती शा निं डरदा। रक्तू दा एह् गाह्क बनियै फंघ पतले सवारदा। रंग दिक्खो मच्छरै दे, ढंग दिक्खो मच्छरै दे, मच्छरै दा डंग लांदा, जिंद सारी साड़दा।